हुक्का चिलिम रोजै आउन्या रेडियो महाकाली। सुणौ भायौ घरै बसी उपर घुणी हाली, उपर घुणी हाली। नबसौ ओ मेरा साथी विकृति अङाली, लगौ आफ्नै भोटो चोलो फाट्या पनि टाली, फाट्या पनि टाली। तबै त हुक्का र चिलिम घर घरमा बाली, ओम प्रकाश ओझा आयो लौ फटक हाली, लौ फटक हाली। ओम प्रकाश ओझा आयो लौ फटक हाली, लौ फटक हाली। अचम्मै छन् मेरा साइपौ, मेरा खेतका मुसा, यिन्थी मर्या मात्दा किल्या ढडुवा नाइ थियो उसा। गडो नानो बगाल ठुली यिन मुसा मुसीको, यिनरी चुरफुरी धेकी मेरो कोठो खुसिग्यो। कोइ करडा कोइ धौला छन्, कोइ रिब्बी काला छन्, कोइ बिमारले धर्किएका, कोइ युवा बाला छन्। एकै गडो सात भाग आपसमा बान्नान, आफ्ना भागको नाइक्या मिलबरे छान्नान। गुटको नाइक्या छान्ना किल्या गुटबन्दी गद्दान, गुटको नाइक्या भया पछा आफ्नोइ घर भद्दान। केइ केइ मुसा मल्ला गडा आइबर बैर्यान, यै गडा बस्याका मुसान धपाउन पैर्यान। कोइ भोजपुरी, कोइ मैथली, कोइ बोल्लान हिन्दी, यिन मुसा कसेरी मारौं बता साइपौ बिन्दी। कोइ लाउनान दौरा सुरुवाल, कोइ धोती बेड्डान, आफनी गरेकी गल्ती आज आफै फेड्डान। आफ्नो स्वार्थ पुरा गद्दा यै छाडी उइ छाडी, यिन मुसा मेरा साइपौ कूटनीतिका काडी। मेरै गडा धान गौँ खाइ कुर्सीमा बस्सान, गडो बाँझो राखौं भण्या मेरी मौ फस्सान। यिनरा घर हेरौं भण्या पैलेस हुन्की कोठी, मोटी बरे फेस्सी गया लम्बाइ होइगै छोटी। लाइखेती खाइदिन पस्या कसेरी मौ पालौं, बताइदिय मेरा साइपौ यिन मुसा काँ हालौं। सक्याल्यो गडाको माटो दुला कोरी कोरी, भया खेती गोदाममाइ रात चोरी चोरी। नै त दबाई हाल्या मद्दा, नै मुस कटा पड्डा, कस्याँ मारौं यिन्थी मर्या, नै धपाया रड्डा। नै त उनलाई डर त्रास, नै त यिनकी ऐन, गौधान फल्याका बेला यिन मुसानकी चैन। फल छन् ज्या फल खाना, फल सकिया नल, कस्याँ गरौँ मेरा साइपौ समस्याको हल। कभै सभा भयो भने कोइ मुसा सिनान, मुसा मुसी सँगै बसी दारु लै पिनान। खेतपातीको नाश मात्रै काम न काजका, कुकरम पचायाका शर्म न लाजका। खानाका सिपालु छन् यिन मुसा मुसी, कमिसनका पोका पुग्दा यिन पाड्डाकी खुसी। कमिसन दिनै पड्ड्या यिन मुसा मुसी, मनपडी गर्या लै हुन्या यिनलाई राख्या खुसी। बाघकी छाला स्यालकी रजाइँ यिन झुस्या झुसीकी, किसानले ठाँट गर्दियो यिन मुसा मुसीकी। मुइयै मात्र रन्खा नपाउँ, मेराइ चेलचेली पाउन्, हमरी माउ बसेकी ठौर अरु कोइ जन आउन्। गाई छाडी गधालाई पुज्जा आफ्ना चाडकी, कति रली चुरी फुरी किसानका धाडकी। किसानले छाक घोच्चु छ छाडी छुडी रया, आजि मुसाइ हात पड्ड्या घट्ट पिस्सु गया। घर मुसाइ खेत मुसाइ घट्ट पन मुसाइ, मेरा साइपौ यिन मुसानले मेरी होस खुसाइ। नै कुरुका अन्न राख्दा, नै घट्टको धुलो, नै घरको बान्नु राख्दा, नै त बाटो कुल्लो। रेउडा काटी, कुरु काटी, भकारी लै काटी, कस्याँ हो छुटकारा पाउनु मुसा मुसी बाटी। कभै पड्डा पानी फोला, कभै पड्डा छैन, मुसा त संसारै धेक्या इसा मुसा काइँ न। आफ्ना स्वार्थका लागि गाईको पुच्छर काटी, यिन्थी मर्या माद्दा किल्या आइज ढडुवा आँटी। जाँ हेरन्छौ मुसाइ मुसा, घर खेत घट्ट, जब बाटी यिन मुसा बढ्या, अनाज हुना पट्ट, जब बाटी यिन मुसा बढ्या, अनाज हुना पट्ट। नमस्कार आदरणीय श्रोता मित्र, नमस्कार रे नमस्कार। हुक्का चिलिमको आजको श्रृङ्खला भाग सुण्नाकीलाई रेडियो खोली बस्तिया हुनाले भौत भौत धन्यवाद छ। रे 8 बजीबर 40 मिनटसम्म आज लगैसँगै बसिबर साथ दिया बिन्ती अनुरोध छ। वरिष्ठ देउडा साहित्यकार शिक्षक वीरबहादुर चन्दजीको रचना पढिबर आजको कार्यक्रमको दार उगाड्थ्या। बैतडी सुर्नया गाउँपालिका 5 रौलेश्वर रामकी बराइल नौघर बठे लेखिराइथ्यो हुक्का चिलिमलाई मुसामुसी पुराण शीर्षक राखिबर यो रचना। बहुत बहुत धन्यवाद वरिष्ठ देउडा साहित्यकार शिक्षक वीरबहादुर चन्दजीलाई। खुबै निका शब्द आखर विचार र यो रचना पठाइदिया हुनाले बहुत बहुत धन्यवाद छ। रेडियोको डाको बट्टन ठुली साँट लाइबर आजको श्रृङ्खला सुण्नाकीलाई तमले लगै रेडियो खोलिदिया हुनाले बहुत बहुत धन्यवाद छ। हुक्का चिलिमलाई रेडियो महाकालीका सँगसँगै रेडियो सुदूर सञ्चार बेलौरी, नयाँ नेपाल एफएम दार्चुला, रेडियो मालिकार्जुन एफएम दार्चुला, रेडियो युनिटी डडेलधुरा बठे लगै सुन्न सकिन्छ। रे देश परदेश अथवा संसारका जसै कुनामी भए लगै युट्युब बठे हुक्का चिलिमलाई सुन्न सकिने व्यवस्था छ। वरिष्ठ देउडा साहित्यकार मानबहादुर बोहराजीले युगौँ रैजाउ परम्परा छाया पिपल बरको शीर्षक राखिबर अमरगढी नगरपालिका 7 सल्लाह गाउँ पोखरा डडेलधुरा बठे एक रचना कोसेली पठाइराइछ। आरु आल्चा आल्बोखरा दाडिम जामिर फलफूल सँगै सुदुरकी संस्कृति थामिर। स्याउलाई जाल घाँसो डोको सोत्तरकी भारी गाम नका मुर्को पाडी ल्याइजा सुदूर नारी। इष्टमित्र आउनु जानु सत्कार पाउनाको, फेसबुक वाट्स्याप बन्द पडुन बाटो रौ आउनाको। घट्ट पिस्या धुलो होइजाउ कोल्पेल्याको तेल, काजबारकी भन्सा पाकुन उन बाब्बर सेल। बाँसो ठेलुवा घोगा कोसो बाँजा कोइला फर्क, गोठ होइजाउ धन्यौ भैसो बाँजा भैला खर्क। नै त सपना धन दौलतको नै महल घरको, युगौँ रैजाउ परम्परा छाया पिपल बरको। हाम्रो सुदूर चम्की नोइरौ आफ्नोइ भाषा बोली, कोइली गीत गाउना सुणी न्याउली झुरी रोली। बाटाघाटा चौपा तोहौ ठाउँ ठाउँ पानी मूल, काफल सँगै मनलो भ्याउने उयाउँ सेला झुल। आरुग ङारु खण्या तिम्लो बेडु रे गुयला, पहाडका फलफूल सम्झी मुख राल चुयला। बन्द होइजाउन टिभी सिरियल हास्य व्यङ्ग्य जति, कथा बात फर्की आइजाउन सुण्नाइ निका कति। बन्द पडुन स्टिल भण्डार तामो फर्की आइजा, पुरानो संस्कार सुदूर फर्की झल्का लाइजा। हराइजाउ कुकरकी सिट्टी भड्डु भात पाकिजाउ, सुदूर बठाई विदेशको चालचलन भागिजाउ। ओखल सेरी दल निसङ घट्ट रे जितरा, भाँति भाँति चढाइ बोली सेब्बुडी तितरा। ओखल मुसल पट्कान बिस्कुन रैजाउन जन्मै काल, बलाइ मरु सुदूर पश्चिम पहाड रे माल। हुक्का चिलिम गुडगुडाइरौ धुका नली बठाई, फर्की आ सिरा रे भासी गुट्खा खैनी हटाई। रोटासित तिलो तिलजन चटनी भातकी, बचपना सम्झिन्छ कठै बात सुणे रातकी। असौजका धान सिरौला उमा वैशाखका, परम्परा सुदूर रैजाउ सगुन दैशाखका। गाईको डेरा रोडहै छुटी गोठ मिलौ बासो, प्लास्टिकका भाँडा छुटी आइजाउ पितल काँसो। कुटी पिसी ब्याका जेमै उन दिन फर्किजा, विदेशको चलन ल्याउन्यौ थोक्काइ त तर्किजा। ठेक्या पारो मना निसङ नेथिरे पाथन, फर्की आशा सुदूरका छाछाण्य साधन। एसी पंखा टाढाइ रैजाउन सुदूर पश्चिम बठाई, घुइलो सेल ठण्ड हावा प्रकृति दे पठाई। अडम पडम ऐँचो पैँचो पुर्ना दिनको आइजा, सुदूर थली रिटी घुमी आजि झल्का लाइजा। चोतपल्यो घोगाको फाँडो मयरी छाइसित, अर्ती नभई सुदूरभरि रैझाउ पुर्नो रित। भोक लागन्ज्या भट्ट गौंकी फाँक हालन्थ्या बाडी, फर्किजाउ उइ पोषण तत्व गुटखा खैनी छाडी, फर्किजाउ उइ पोषण तत्व गुटखा खैनी छाडी। युगौँ रैझाउ परम्परा छाया पिपल बरको, वरिष्ठ देउडा साहित्यकार मानबहादुर बोहराजीको रचना कोसेली थ्यो। अमरगढी नगरपालिका 7 सल्लाह गाउँ पोखरा डडेलधुरा बठै सम्झिराइ थ्यो। बहुत बहुत धन्यवाद वरिष्ठ देउडा साहित्यकार मानबहादुर बोहराजीलाई। पुराना चालचलन रीतिरिवाज रे पुरानो खानपिन रे आफ्नै बारीमी फलेको चिजलाई उकास्या उनरो बढाउलो अद्द्या हिसाबले यो रचना पठाइदिया हुनाले बहुत बहुत धन्यवाद छ। बाँसो ठेलुवा घोगा कोसो बाँझा कोइला फर्क, गोठ होइजाउ धन्यो भुइँसो बाँझा बैला खर्क। कति निका शब्द आखर थ्या। बहुत बहुत धन्यवाद। आज एक फेर वरिष्ठ देउडा साहित्यकार मानबहादुर बोहराजीलाई। लगनका कपडा किन्नाइ सबै जनता जानी, सोच्या जसो खोज्या जसो पाइना छानी छानी। पसलनीको भुवनेश्वरी उचित मोलको, अन्त ठाउँ बिसको भया ता हुन्छ सोलको, अन्त ठाउँ बिसको भया ता हुन्छ सोलको, ता हुन्छ सोलको, ता हुन्छ सोलको, अन्त ठाउँ बिसको भया ता हुन्छ सोलको। ब्या लगन किलाई, व्रतबन्ध किलाई रे और आवश्यक कपडा चाहिएले न्यू भुवनेश्वरीको 9848864705 नम्बरको मोबाइलमी फोन अर्या। न्यू भुवनेश्वरी, मदन चोक, महेन्द्रनगर। यो व्यापारिक बढाउलो थ्यो। वरिष्ठ देउडा साहित्यकार, लोक देउडा गायक धनीराम गिरीजीले अमरगढी नगरपालिका 3 ढोलपोखरा डडेलधुरा बठे एक रचना लेखिराइछ। खतराकी घण्टी सुरु भई हमरा देशलै शीर्षक राखिबर झ्याउरे छन्दमी। यो रचना उनले आज है 4-5 दिन पैल्ली पठाहाल्थ्यो, त उज्जैका प्रसंगको रचना छ। खतराकी घण्टी सुरु भई भायौ हमरा देशलै, मनैन चिन्ता अच्यालका दिन त रयाका शेषलै। दुई ज्यान गया स्वर्गेलोक भया बैरी रोग लाग्बर, कति त आया अस्पताल बठे निक्केरी जाग्बर। बाहिर देश बठे आउन्यानसित बच्चु हो कसेरी, सकन्ज्याइसम्म बस्सु छ टाढा जसेरी तसेरी। देश छाडी बाहिर गयाका जति घर आउन पसिग्या, भण्याको माण्या कोइ आफुइ जाण्या क्वारेन्टिन बसिग्या। छै परदेश छोयो कर्णाली बाँकी कोरोना रोगले, प्याटपुट्ट मर्या कि गल्ती गर्या रोगकी दोखले। भणन्थ्या तसो हुन पस्यो कसो बज्याका पाला त, गर्याको नाइ हो कि दशा लाग्यो गलत चाला त। 50 लाख बाहिरका युवा सबैले घरिया, कसेरी ज्यान बचाउनु हो तो बैरी सरिया। जनासौ भन्नु कसेरी भन्नु वाँ पन डेरा नाइ, अग्गास उडी घट्टमा पुग्द्या नै बाटा फेरा नाइ। घर आउन्या जति दादा रे बुद्या दिदी रे बैना, मौजौकासँग जन गया रंग 1.5-2 महिना। तमराइ हात रोगकी बात बचाउन सक्याले, पछाको पस्ता माणेर क्याद्दु घर नतक्याले। कि आयै बैरी संसारैभरि पाड्डा छै तरास, कि तेरो झट्ट कालमुख होइजाउ कि होइजा हरास। घरकी मौ दुरदुरै बस्सु, कि दशा दिन लाग्या। बड्डा रे खड्डा बज्याका दिनका, कि काइँलाई रिन लाग्या। नुइ दाह संस्कार गद्दु रे पाइन्या फुचेरो भाइरस। नेपाल लगै 22-25 जिल्ला आजभोल आइरहिछ। सकिन्छ भण्या सचेत बस, नै सक्या क्याद्दु छ। सुरक्षित बस्लै अर्काका लाग्दा फोकटै मद्दु छ। मान्सलाई धेकी मान्सलाई डर अचम्मकी कला। बाघ रे भालु स्यापकी कालु घर घरका तला। बाघ रे भालु स्यापकी कालु घर घरका तला। वरिष्ठ देउडा साहित्यकार, लोक देउडा गायक धनीराम गिरीजीको रचना थ्यो। अमरगढी नगरपालिका 3, ढोलपोखरा, डडेलधुरा बठै लेखिराइ थ्यो। खतराकी घण्टी सुरु भई हाम्रा देशलै शीर्षक राखिबर यो झ्याउरे छन्दको रचनाकीलाई बहुत बहुत धन्यवाद छ वरिष्ठ देउडा साहित्यकार धनीराम गिरीजीलाई। आज है 5-6 दिन पैल्ली लेखी पठाएको रचना हुनाले केही तथ्याङ्क पुरानै हुनो हो। बहुत बहुत धन्यवाद। तमलगै आफ्ना साहित्यिक रचना कोसेली यसरी है लेखी पठाइ सकन्छ रे तमले लेखी पठाएको रचनालाई हम सुदूरपश्चिमका 12 लाखै बढ्ती श्रोता मित्रहुक्का चिलिम सुण्ना रया हुनान रे लाखौं मित्रसम्म तमरो रचना कोसेलीलाई लगै पुर्याउँला। वरिष्ठ देउडा साहित्यकार चक्रबहादुर साउदजीको रचना छ, जडा काटी झाल सुकाउन्या तल्ला घरको मौत्या शीर्षक राखिबर अमरगढी नगरपालिका 3 पथरोडा डडेलधुरा बठै सम्झिराइछ। कैले गोरी, कैले काली, कैले पडी कैली, जो भयालै जो बनकी निकल पडी गैली। हातले हङ्ग्याउँसो तोड्यो, लातले तात तोड्यो, कठ्या पड्यो ओखड फेला, तैले त दाँत फोड्यो। मासु खायो स्याब्बिच्छिको पाखण्डी बानीले, नध्यक्दुलै ध्यक्द पस्यो आँखाकी नानीले। गिठा भ्याकुर फलाहार तौडकी नागबेली, बाजा गडा तोडो फुला तेलाउन्या हो पेली। अर्घो आयो न्याउट्या नाको सेवाकी सत्कार, सालसालै मिचन्छ सीमा अच्छा चमत्कार। ब्यान्नलै कोकातो कालो इजा काटी आयो, झुल्क्या घाम अलाइ बलाइ जोडले आउँस दायो। दोपरिदा मट्टी अर्यो सन्जी काल भुल्यो, इजाकी छाक रनौ भणी मासु भात सुल्यो। अस्तुको अस्तित्व भया देशकाल घुमलो, बैरीका उब्जेर कोल काँस बनी फुललो। दुभैयाकी मार ठुली एकै इजा बुवा, इजा तुइले काट्यै भणी मुखका भया जुवा। फ्याक्क फ्याक्क सास छनै इजा हेद्दे लीला, आइसियु अरला भर्ना अर जन ढिला। कौवाले सम्झायो तनलाई कोइली रोयो रुना, नै त तनलाई निन पडी, नै त आँखा धुना। रन्याइन चिनारी चिनो लम्मड्याझा हुन्या, घाँस छनै गोठका गोरु सरुइतिर खुन्या। तुनिको म भया तितो पछा अर्या हुन्छ, ऐल त इजुकी सास जोगाया पुगन्छ। थोक्काइ ढिला आजि अर्या सास खुस्कन्या हो, भाउ आजि घरको पल्लो ठुस्स ठुस्कन्या हो। जिपड्या पडले आब खुट्टा कमाइबर, सबमिली अस्पताल लैया हात थमाइबर। मरन्छेकी हात खुट्टा काट्टानकी मान्नौ, भाउनेकी भैबर घर आउन्छेकी ठान्नौ। कोइ छैन दुयै हुन् कसाई काट्यो मिलाइबर, बोलेले भुनभुन अद्दा छाती टिलाइबर। बाँकी कथा कौका ताकी जाण्या पछा लेख्लो, एकै पाइलो भया लगै मुलै लट्ठी टेक्लो, एकै पाइलो भया लगै मुलै लट्ठी टेक्लो। जडा काटी झाल सुकाउन्या तल्ला घरको मौत्या, वरिष्ठ देउडा साहित्यकार चक्रबहादुर साउदजीको रचना थ्यो। अमरगढी नगरपालिका 3 पथरोडा डडेलधुरा बठै सम्झिराइथ्यो। बहुत बहुत धन्यवाद, खुबै निको साहित्यिक रचना कोसेलीकीलाई बहुत बहुत धन्यवाद छ। दीपकराज बडुजीको एक रचना छ, मेलौली नगरपालिका 2 दुर्गास्थान बैतडीको जरमथलो, भीमदत्त नगरपालिका 18 महेन्द्रनगर कञ्चनपुर बठै सम्झिराइछ। खाडीमाई क्वारेन्टाइनमा बसेका श्रीमानले नेपालबाटी श्रीमतीको वेदना शीर्षक राखिबर, सन्चो छ कि परानीमा, के छन् साइका हाल, ड्युटी हो कि डेरामै हो, काँ छौ माया जाल। कब उन्ना बाबा भनी छोरा लै झुरै थ्यो, नैरो सेनो आगो रन्या बाउआँखो फुर्याइ थ्यो। यो परानी रयासम्म हिया जित्याकोइ छ, कोरोना कालका रूप मुन्डा रिटेकोइ छ। रोइदिन काटना भया जिन्दगीका मेला, कि खाना खाना हो प्यारा भोक लाग्याका बेला। सम्झना जन्या देशकी नै त भोक लाग्या, ठण्ड पानी सुर्ता मात्रै मेरा देश बग्या। देउदे उता धाइब सिर्यौं रैरौ माया पिर्ती, घर आला मेरा साइय कोरोनालाई जिती। सरसफाइमाइ ध्यान दिहाले, हात धोइ खाना खायै, ताँ पनि डरै छ प्यारी, भिडभाडमाइ जन गयै। घरको काम मेलापातमाइ काटी जाना दिन त, पराया भूमिमा फस्या हजुरकै चिन्ता। गौरवले नेपाली भन्त्या ठाडो पारी शिर, बुझिदे नेपाल सरकार प्रवासीकी पीडा। प्रवासीलाई घर ल्याइदेऊ, चलाइदेऊ चिलगाडी, झापापी कोरोना भाइरस बुद्धको देश छाडी। स्वदेश ल्याउन्या पहल भया छिटै फर्किआउँला, हलो बाउसो ताइँ चलाउँला, खेती गरी खाउँला, हलो बाउसो ताइँ चलाउँला, खेती गरी खाउँला। दीपक राज बडुजीको रचना थ्यो। मेलौली नगरपालिका 2 दुर्गास्थान बैतडीका मित्र, भीमदत्त नगरपालिका 18 महेन्द्रनगर कञ्चनपुर बठै हुक्का चिलिमलाई यो रचना कोसेली पठाइराइथ्यो। बहुत बहुत धन्यवाद छ। नवराज भट्ट रूपालीजीको एक रचना छ, यसै तारा तारा यो रचना लगै सुणाइहालौँ। भागेश्वर गाउँपालिका 1 खेतीगाउँ डडेलधुराको जरमथलो, बेदकोट नगरपालिका 7 झजपुरा कञ्चनपुर बठे लेखिराइछ। पैसा हाले के मिलन्छ, के खोज्या मिल्लैन शीर्षक राखबर। पैसा हाल्या क्या मिलन्छ, क्या खोज्या मिल्लैन, सुयो समाई अन्धा मान्छ, कपडा सिल्लैन। खोलीको हरियो स्याप चेपेले चिल्लैन, भौतिक सुख मिल्या पन शान्ति त मिल्लैन। औषधि मिलला पन उमेर मिल्लैन, साथी कसै माण्या पन मित्र त मिल्लैन। निकोइ खुल्लो मिल्या पन निन्द्रा त मिल्लैन, शासन अद्दाइ मिल्या पन मान ठुलो मिल्लैन। गीता कतै मिल्या पन ज्ञान भण्या मिल्लैन, पुस्तक खोजी मिल्या पन विद्या त मिल्लैन। चित्र कैलाइ धेक्या पन चरित्र मिल्लैन, मूर्ति कतै भेट्या पन भगवान त मिल्लैन। शरीर कतै मिल्या पन आत्मा त मिल्लैन, कलम किन्यालै पन सिर्जना मिल्लैन। भोजन मिलला पन भोक भण्या मिल्लैन, भाइ कसैका भया पन भरोसा मिल्लैन। आँखा कैकाइ भया पन नजर मिल्लैन, भौतै रुबस भया पन तकदिर मिल्लैन। समीर कतै मिल्या पन स्वच्छता मिल्लैन, पुष्प टिपी ल्याया पन सुगन्ध मिल्लैन। चेला कतै मिल्या पन पुत्र त मिल्लैन, पैसा हाले क्या मिलन्छ, क्या खोज्या मिल्लैन, पैसा हाले क्या मिलन्छ, क्या खोज्या मिल्लैन। नवराज भट्ट रूपालीजीले लेखिराइथ्यो, पैसा हाले के मिलन्छ, के खोज्या मिल्लैन शीर्षकमी यो रचना। बहुत बहुत धन्यवाद नवराज भट्ट रूपालीजीलाई, हुक्का चिलिमलाई साहित्यिक कोसेली रचना पठाइबर सहयोग गर्दिया हुनाले। नजाण्या सजी हुनो वन पाखा न्याउले बासले। हैरान खोजा खोजा ए मेरे प्यारे सम्राइ लागली। लगनका कपडा किन्नाइ वन पाखा न्याउले बासली। भुवनेश्वरी रोजा ए मेरे प्यारे सम्राइ लागली। भुवनेश्वरी रोजा ए मेरे प्यारे सम्राइ लागली। ब्या लगनकिलाई, व्रतबन्धकिलाई रे और आवश्यक कपडा चाहिएले न्यू भुवनेश्वरीको 9848864705 नम्बरको मोबाइलमी फोन अर्या। न्यू भुवनेश्वरी, मदन चोक, महेन्द्रनगर। यो व्यापारिक बढाउलो थ्यो। अब हमकिलाई भणी छुट्याएको 35 मिनटको जम्मा 6 मिनट मात्रै बाँकी छ र देउडा साहित्यकार मित्रका रचनातिरै लाग्दा वरिष्ठ देउडा साहित्यकार चिन्तामणि रामदत्त पन्तजीको एक रचना छ। भीमदत्त नगरपालिका 2 शिवशक्ति टोल भासी कञ्चनपुर बठे गरिबका पीडा शीर्षक राखबर लेखिराइछ। एक बैरे कोरोना लाग्यो, दोस्रो बैरे ऋण छ, गरिबका मनका पीडा कैले सम्झिदिन्छ। नखानाकी धुलो चामल, नरनाकी घर, आफै बग्दा आँखा आउँछ, सम्झ्या एकै बर। रातकी निन भोग आथे, दिउँसोको घाम आथे, लकडाउनका 2 महिना पुग्या, रुप्याको नाउँ आथे। हे भूमि, सत्यकी भूमि, के भया हो इसो, गरिबलाई को धेकन्छ, खायो छ कि तिसो। धेक्यालै नधेक्या गरी आँखा छली भाग्दा, नेताजी गरिबलाई होइन ठुला बडा धेक्दा। नै खुल्दिनो लकडाउन, नमिल्ली लेबरी, नेताकी नजर पडौ गरिबकी झोपडी। पागल हुन्छ बैरी मन, मन बुझाउँ के गरी, नेता जोड्डा चुनाव आया पुइ झोपडी भरी। सरकारले दियाको राहत, सरकारैका खाना, गरिबकी मिल्या बजेट बटाइ सकिदिना। गरिबका उनै दुःख, जो सरकार आयालै, काम गरी खानुइ छ हमले तनैखी भयालै। सोच्चा सोच्चा मन खराब, रुनौ आँखी लाल, अत्याचार हुनपसी भौतै समा समा काल, अत्याचार हुनपसी भौतै समा समा काल। वरिष्ठ देउडा साहित्यकार चिन्तामणि रामदत्त पन्तजीको रचना थ्यो। भीमदत्त नगरपालिका 2 शिवशक्ति टोल भासी कञ्चनपुर बठे गरिबका पीडा शीर्षक राखबर लेखिराइथ्यो। बहुत बहुत धन्यवाद वरिष्ठ देउडा साहित्यकार चिन्तामणि रामदत्त पन्तजीलाई यो रचना कोसेली पठाइबर सहयोग गर्दिया हुनाले बहुत बहुत धन्यवाद छ। मुसोराइ लागिगई जो घोगाका रोटाकी शीर्षक राखबर वीरेन्द्र भट्टराईजीको रचना छ। परशुराम धाम परिगाउँ डडेलधुराका मित्र अच्याल भारत गुडगाउँमी रैछन्, वैँ बठे सम्झिराइछ। महिमा अपार लाडी प्रकृति कलिको, झझल्को आँखामी रिट्टो सम्झन जनम्या थलीको। सुदूरका गाउँ हेरौँ लाग्न्या जम्माइ ठौरा घुमी, कसी भई होली कठै खाइ खेल्लेकी भूमि। चिन्याका चौपाता माथि फाँको बाणी खान्ना, आजभोल त लेकतिर काफल टिप्प जान्ना। गुना बानर रुख चढी हाँगा हलाउँदा हुन्, पाक्याका काफलका दाना चढा झडाउँदा हुन्। ऐँसेलु किर्मडा पाकी तस्साइ गलाउँदा हुन्, न्याउला चढा झुरी झुरी हिया जलाउँदा हुन्। कोहो कोहो अरिबर कोइली कराउँदा हुन्, मैना चढी लेक जानाइ मन पराउँदा हुन्। गोठाला न्वालाको पानी फोला भराउँदा हुन्, गोरु भैँसा खर्क लैकी वन चराउँदा हुन्। चर लगाई गाईका बाच्छा लादा बढाउँदा हुन्, एकअर्काका तिख्या बल्ल जुझाइ लडाउँदा हुन्। खानाकी छकाल्या भात सबै घराउँदा हुन्, बाघले बाखरो दाड्या झिक्क डराउँदा हुन्। लेकाली वन राति पट्ट गुराउँसी फुलफुलाई, अपी सैपाल हाँस्या हुन्ना दन्त पाटी खुलाई। अम्बा पुलम पाक्या हुन्ना भमाउरीलाई डुलाई, आइरै हुन्ना देशी प्याउता दाना हुन्ना ठुलाई। कस्तुरी हिटेर वन बास्ना छरी दिन्ना, चडाचुडी घोल पाडी आनन्दले सिन्ना। मलेवा ढुकुर चढी पानी खानाइ ओलन्ना, तितरा रे लुइच्या मयूर दिनभरि बोलन्ना। गैरे खेत पानी ल्याउन्ना, सेरी कुलो गाडी, रोपाइँ हुन्या दिन आइग्या, कठै दैन लाडी। आम पाक्याका बगैँचामी चिउरा पाक्या घाडी, परदेश आउन्या मन्थी यैन जनमभूमि छाडी। इजु मेरी घरै रैन मु बिराना खाडी, आइझन्छन् आँखाउँडा आउँस पिल्ल पिल्ल पाडी। घरका भराना माथि उचाइन छकुलै, परदेशी हुनाले हो कि लागन्छे अकुलै। सिलाउटामा तिलको बुक्वा चटनी चोताकी, मुसौराइ लागिगई जो घोगाका रोटाकी, मुसौराइ लागिगई जो घोगाका रोटाकी। वीरेन्द्र भट्टराईजीको रचना थ्यो। परशुराम धाम परिगाउँ डडेलधुराका मित्र भारत गुडगाउँ बठे लेखिराइथ्यो। भौत भौत धन्यवाद वीरेन्द्र भट्टराईजी लगायत आजको कार्यक्रमकी लाइ भणी आफ्नो साहित्यिक रचना कोसेली पठाई सहयोग अद्द्या सबै देउडा साहित्यकार मित्रलाई भौत भौत धन्यवाद छ। सँगै बसिबर सुण्दिया साथ दिया तमर लगै चिउणाइकी बलाइ छ। आज हमकी लाइ भणी छुट्याएको समय सकियो। भोल 8:05 मी आजि भेटघाट होली रे कुरडी कानेल्ला गीत संगीत सुन्ला देउडा साहित्यकार मित्रका साहित्यिक कोसेली लगै। नमस्कार।